काय रे? छेरछेरा। चल, देखा संगवारी हो, अभी पोनी सो के उठत हे। अउ ये दे वेदिका ह अपन पापा जग छेरछेरा पुन्नी मांगत हे, त देवत हे वह। अउ अभी वेदुल घलो देवत हे। अउ ये दे पोनी ल घलो देवत हे। त देखो, मोर देवत हे। एमेर छोटी ल घलो देवत हे छेरछेरा, अउ एती मम्मी ल घलो देवत हे, वेद के पापा ह। अउ अभी वेदू दिया जला के नारियल तोड़त हे। वही हरे हमर घर के पंडित। देखो, फोड़ डरिस नारियल ला, अउ अभी चढ़ाही, देखो, जलधारा। आज के दिन अइसने हमर घर दिया जला के नारियल तोड़थे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? त मोर बड़े मन ला प्रणाम अउ मोर छोटे मन ला प्यार। त आज हरे छेरछेरा पुन्नी, त आप सब झन ला हैप्पी छेरछेरा पुन्नी। अउ आज लइका मन ह गाँव डहन सब झन छेरछेरा मांगे ल जाथे संगवारी हो। त हमर लइका मन ला तो दे डरिस एकर पापा ह, छेरछेरा मांगिस त। अउ छेरछेरा पुन्नी म गाँव डहन धान ला अउ चावल ला जे जे अपन घर म जइसे सुविधा रहिथे तइसे लइका मन ला छेरछेरा मांगे ल जाथे त देथे संगवारी हो। त आप सबो झन तो जानते होहू, छेरछेरा मांगे ल जाथे आज के दिन छेरछेरा पुन्नी हरे करके। अउ कई जगह मेला वेला घलो भराथे, त अभी तो कोरोना काल चलत संगवारी हो, त फिर से कोरोना चालू हो गे हे। त अभी तो मेला मंडई सब बंद हो गे हवय, स्थगित कर दे हे। देखा संगवारी हो, ये दे वेदिका अभी घाम म बइठ गे हवय। आज पूरा मौसम अच्छा से खुले हे अउ धूप भी अच्छा हे। अउ नोनी, ते छेरछेरा मांगे हस त कतना कन दिस तोर पापा, बता दे संगवारी मन ला। 20 रुपया। अब देखा संगवारी हो, तीनों लइका मन ला दिस हवय 20-20 रुपया एकर पापा ह। अउ दादी अउ बुआ ल भी 20-20 रुपया दिस अउ मम्मी ल 50 रुपया मिलिस हे। त देखा संगवारी हो, याचना अभी खात हे केला। त आप सबसे महू छेरछेरा मांगत हूँ संगवारी हो। त छेरछेरा में मात्र मोला ये चाहिए कि मोर ज्यादा से ज्यादा मोर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब कर दुहू। अतने बस चाहिए मोला संगवारी हो, अउ अइसने अपन मया अउ दुलार ला बनाए रखू। त देखो, मैं अपन लइका मन ला देवत हूँ चॉकलेट छेरछेरा में। देखो, हमारे पास कितना सारा, अभी बहुत सारा पैसा हो गया। सारा हमारा पैसा रखे हैं, देख लो। आज मोला भी 30 रुपया मिले हैं। आज मेरे को 40 रुपीज मिला है। देखा संगवारी हो, मोर बर वेद के पापा लाए हे थर्मस। मैं गरम पानी पीथंव, टीना म गरम करके रखथंव, त कुछ देर बाद वो ठंडा हो जाथे, त इही म भर के रख दे तो गरम पानी ला, अइसे कहिके मोर बर लाए हे, देखो थर्मस। मेहा चाय बरोबर पीथंव संगवारी हो, पानी ला गरम गरम। त अभी एला मेहा धोए बर जात हंव, ओकर बाद भरहूं एमा मेहा गरम पानी। त संगवारी हो, मैं अपन वीडियो ला यहीं पर एंड करत हूँ। आप सब ला मोर वीडियो हा थोड़ा सी भी अच्छा लगे होही, त मोर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू। त मिलथन नेक्स्ट वीडियो मा, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।